मरदू यूं नी वे। दधीच ऋषि री हाडकी लावो, विश्वकर्मा जी द्वारा शस्त्र बणावो, और इंद्र ऐरावत हाथी माथे सड़े और उण शस्त्र वार करे तो वो बकासुर मरे, नी तो मरे कोनी। तो राव उठे देवी देवता भेळा वेन उण दधीच ऋषि रे आश्रम में जान उणरी हाडियों मोंगी थी। महाराज कियो, एक दन नश्वर शरीर छोड़वा रो ही है तो आज मोंगवा है जणो क्यों नी छोड़नो? पर उपकार रे कारणे उण महापुरुषों ने शरीर रो त्याग करे ने आपरा शरीर री हाडकियों देवतों ने हूंपी थी। और वण हाडकियों रो शस्त्र बणावे ने इंद्र ऐरावत माथे चढ़ियो जणो उणने वादो कीधो तो कि वो धके ब्राह्मण है। इंद्र कियो, मैं देवतों रो राजा हूँ और मैं इण ब्राह्मण री हत्या करूँ, पाप लागी, इणो निवारण कुण करी? तो पूरा ही देवता ने हाथ जोड़ीने कियो कि म्हे सब शामिल वे अने आ ब्राह्मण री हत्या निवारण करो। इंद्र उण वतासुर रो वध कीधो। वतासुर रे मुंह जो वा ज्योति निकली थी, जो कोई एक अग्नि रो प्रकाश बणे अने इंद्र रे लारे वळ गई। काऊ कोम इंद्र ने मारवा हारू। आगे इंद्र, पीछे वा अग्नि। इंद्र तीन लोक में फरियो, उणने कोई रक्षा करवा वाळो नी मळियो। आखिर माने एक मोटो तालाब, तालाब में कमल हता, उण कमल री नाल मांयने जल में अग्नि पेश नी वे, अण हारू कमल री नाल में 1000 वर्षों तक इंद्र बैठो रियो तो इंद्रासन हूणो रियो। 1000 वरां रे बाद देवताओं ने भेळा वेन उण इंद्र ने उण वतासुर री ब्राह्मण री हत्या हूँ मुक्त करवा हारू पाछा परामर्श लीधो जणो कियो के हमें ओ चार भागों में वेंटणी आ हत्या। जणो माता वा ब्राह्मण री हत्या एक पेड़ पौधों ने वेंटी, एक अन पृथ्वी माँ ने वेंटी, एक जल देव ने दीधी, अन एक आ रजो धर्म आवा रो मीना रे में मारी माताओं ने हूंपी। इण हारू माता बहनों, रजो धर्म में वो जणो हिम्मत करीने नेम राखजो कि आप रसोई नी बणाओ। आप हात दनों रे में या रसोई बणा लिया तो माता वेद बतावे के रगत खाओ ने चाहे उण माता रे बणायोड़ो भोजन जीमो, दो सतरो लागे रियो। इण हारू आपरे परिवार वे जणे केनो, 6 दन में मैं नी आवां, जसे रसोई थे बणावो ने मोने ऊपर से निकाल दो, रसोई मैं ही जीमो ने आप ही जीम लो। थोड़ो थोड़ो धर्म री मर्यादा रो धारण करनो, विवेकता धारण करो माता, तो बुद्धि आगे बढ़ जाए, ज्ञान रो प्रकाश वे जाए, अपने आप रो जीवन रो अनुभव वे जाए कि हमें संसार में जन्म लीधो न कीधो कोई, कोई नी कीधो। भगवान राजी वे, उणोरी युक्ता कोई भी कर्म करो तो माता जन्म सफल कीधो और नी तो जन्म व्यर्थ कीधो। इण हारू आपरा आपरा परिवार में सभी माता बहनों धर्म निभावजो, माता पिता नी कुल री लाज राखजो कि आपरो उण उत्तम कुल में जन्म वियो है कि कदी धर्म न डगो, मनमानी कदी नी जाओ, माँ बापों री मेलिया जाओ, उण ठोड़े ही आपरी जिंदगी ने व्यतीत करो। तो माताओं, आप माताओं है, शक्ति रो अवतार है, अने आप मनमानी निकलवा ढुआ, तो अण समाज रो दनो दन धर्म निष्फल वे रियो है। अने एक आ समाज अपमान री पेड़ी माथे सड़ी जी री है कि कुण चौधरी री छोकरी उणने लारे निकली परी। माता उणने में पूरो कुल आवे रियो। इण हारू हाथ जोड़े ने विनती है माताओं ने, भाइयों ने होनी कि आपरी पराये री ऊबोड़ी कोई अर्पण करीने लावी ने आपरो घर न बणावो, अने माताओं आपरा पति ने छोड़े ने कदी पराया पुरुषों रे लारे नी जाओ। इण हारू धर्म री चिंता राखे, धर्म ने आबाद राखजो। जको अण कुल में जन्म लीधो सफल वियो, ने नेतरो अण कुल ने अबे डुबायो तो आगे आपणे जगह नी मिलेला। इण हारू घर में भी एक घड़ी आधी घड़ी बेन भगवान रो राम ध्यान लगावो, अन्नदाता रे शब्दों री याद रखावो और उणी धर्म रे मार्ग हाले ने धर्म रास्ता ने अपणायो राखजो। और धर्म रे हारू, कुल रे हारू थोड़ी कष्ट उठावे ने मने मदद करजो कि अण समाज रो धर्म रे मांय कोई कमी कोई नी। धर्म आबाद है, सत आबाद है, तो परमात्मा अपर पे है माताओं, वो कदे सेटी नी जाए। इण हारू अपने धर्म री चिंता राखे, धर्म री मर्यादा राखे, अने आज कलजुग री वातावरण, अणो ने हवले हवले कम करजो।